म दोहोरो वार्ता नगरौँ कसैसँग, बिना हलचल बिना सास, चुपचाप थुप्रिनै रहौँ बस एउटा कुनामा। पिउँझ नपर्ने केही आशा नहोस्, पल्टिनै रहौँ म आफ्नो बिछौनामा। म ग्लानी छु, म एक थुप्रो मास मात्र खिर्सिन जान्छु केवल, थुप्रिनै रहन्छु मात्र एउटा कुनामा। पर्सिन नजान्ने खुसखुसे कालो बादल हो, पोखिन नपरोस् छताछुल्ल भई सम्हालिनै रहौँ म आफ्नो रिक्ततामा। अनावश्यक मासको थुप्रो झैँ आफ्नै शून्यतामा। मलाई विज्ञप्ति निकाल्नु छैन आफ्नो बिसन्चोको, म जलिरहँ मलामी बिना, पिलाओस् मेरो सर्वस्व सबै। देखा नपरौँ अब म यो निस्सार धरातलमा, केवल थुप्रिनै रहौँ बस एउटा कुनामा, बस एउटा